अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम न्यूज़ टॉक विद नसीर गोपांग में अवां सभिनी खे चऊं था भली कार ऐं ज़िक्र कयूं सिंध जो ऐं स्पेशली उत्तर सिंध जे कुझु ज़िलनि जो त उते ॾिसूं था त गुज़िरियल केतिरे ई अरसे खां जेको आहे उहो बदअमनी जो राज आहे ऐं मग़रिब खां पोइ रोड रस्ता उते तक़रीबन वीरान थी वञनि था ऐं जेके माण्हू ॿाहिरि निकिरनि था उन्हनि मां मोस्टली अगवा था थी वञनि, न रुगो मग़रिब खां पोइ पर असां ईअं बि ॾिठो आहे जो ॾींहुं ॾिठे जो शहर मां बि जेके आहिनि सो उहे माण्हू अगवा कया था वञनि ऐं उन्हनि वाक़ियुनि में मुसलसल वाध थींदी थी वञे, जंहिंजे करे उते कारोबारी सरगर्मियूं मुतासिर थियनि थियूं। उतां जा जेके आम माण्हू आहिनि उहे तमामु घणी परेशानी जे आलम में आहिनि। ख़ासि तौर ते जेकॾहिं असीं ज़िक्र कयूं कंदकोट कश्मीर डिस्ट्रिक्ट जो त उतां जेके आहिनि उहे माण्हू जेके अगवा थिया आहिनि ऐं उन अमल ख़िलाफ़ु जेको आहे हिंदू पंचायत जे सॾ ते 3 ॾींहं पहिरियां कश्मीर में जेको आहे डेरा मोड़ उते धरणो हयो वियो ऐं उन धरणे जे नतीजे में जेको आहे पंजाब KPK ऐं बलोचिस्तान ॾांहुं वेंदड़ जेके रस्ता आहिनि उहे बंदि थी विया आहिनि गुज़िरियल 3 ॾींहंनि खां ऐं वॾी तादाद में जेके माण्हू आहिनि उन धरणे में शरीक आहिनि ऐं उन धरणे जे सॾ ते उनखे लबेक कंदे सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में जेके आहिनि हाणे धरणा लॻण शुरू थी विया आहिनि। गुज़िरियल ॾींहुं कराची में 3 तलवार वटि तमामु वॾो धरणो लॻो जंहिं वॾे अंग में माण्हुनि शिरकत कई। उनखां पोइ अॼु जेके इतला अचनि पिया त सिंध जा मुख़्तलिफ़ जेके शहर आहिनि पोइ उहो ठटो हुजे, सिजावल हुजे, जामशोरो हुजे, कंडियारो हुजे, नौशरो फ़रोज़ आहे, हैदराबाद आहे, मीरपुर ख़ासि आहे, ख़ैरपुर आहे, ईअं जीअं अवां सां ॻाल्हायां पियो हींअर हीअ असांजो प्रोग्राम हले पियो त इतला अचनि पिया त इन्हनि धरणनि खे ॾिसंदे ॿियनि मुख़्तलिफ़ शहर में जेके आहिनि उहे धरणा लॻण शुरू थी विया आहिनि कश्मीर धरणे जी हिमायत में, सिंध में बदअमनी जे ख़ात्मे ऐं जेके समूरा मुग़वी आहिनि उन्हनि जी बाज़ियाबी जो मुतालबो कयो पियो वञे। अॼु जे प्रोग्राम में असीं उन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। सवाल इहो थो पैदा थिए त छा इहे आङुरियुनि ते ॻणण जेतिरा जेके धाड़ेल आहिनि उहे रियासती रिट खां ताक़तवर आहिनि, एतिरा ॾाढा आहिनि जो हू पाण मुरादो इहे सभु कार्रवायूं कनि था? छा उन्हनि खे लोकल जेके उतां जा पॉलिटिकल माण्हू आहिनि उन्हनि जी सपोर्ट न आहे? छा उतां जा पीर मीर भोतार जेके आहिनि उन्हनि जे सपोर्ट खां सवाइ इहो सभु कुझु थिए थो जेको केर बि मञण जे लाइ इहो तयारु न आहे त इहे धाड़ेल पंहिंजे लेखे पाण इहो सभु कुझु कनि था ऐं बार बार उन ते डिस्कस थींदो रहियो आहे त उहे इलाइक़ा जिते हिकिड़ी डिस्प्रिन जी गोरी नथी मिले पर उन्हनि खे एंटी एयरक्राफ्ट जेके गनूं आहिनि उहे नेठि कीअं थियूं पहुची वञनि, उहे केरु थो पुॼाए ऐं एतिरो माल मिल्कियत उन्हनि वटि किथां थी अचे, किथां थो अचे जो हू इहे सभु वेपन ख़रीद कनि था ऐं इन्हनि ज़िलनि में जेका धाड़ेल गर्दी आहे उन में मुसलसल इज़ाफ़ो थिए पियो। अॼु प्रोग्राम में उन ते बि ॻाल्हि ॿोल कंदासीं। असांखे ॿुधाईंदा हलूं जेकॾहिं ज़िक्र कयूं कश्मीर कंदकोट जो त उतां जेके माण्हू हींअर ते अगवा थी विया आहिनि, महीनो अॻु सागर कुमार आहे नौजवान, उनखे अगवा कयो वियो। 2 महीना अॻु वापदा जो मुलाज़िम आहे मेडिकल सुप्रिटेंडेंट डॉक्टर मुनीर नाइक साहब, उनखे अगवा कयो वियो। बडाणी जे इलाइक़े मां 2 महीना अॻु जगदीश कुमार मुखी जेके आहिनि उन्हनि खे अगवा कयो वियो। उन्हनि सां गॾु हिकिड़ो 8 सालनि जो मासूम ॿारड़ो आहे उहो बि उन्हनि सां गॾु हो, उहो मुसलसल अगवा थियल आहे। ऐं उनखां पोइ वरी जेके ॾिसूं था त 2 साल पहिरियां सखर मां जेको आहे प्रिया कुमारी अगवा थी हुई, उहा अञा ताईं बाज़ियाब न थी सघी आहे। कंदकोट मां ई जेका आहे नारी आहे कोसर खोसो उहा अगवा थियल आहे, उहा बाज़ियाब न थी सघी आहे। ऐं कंदकोट मां ई डॉक्टर लजपत आहे, उनखे गोली हणी, हाणे कंहिं बि वालदेन जे लाइ इहो केॾो हिकिड़ो तकलीफ़ दे मरहलो हूंदो जो उनजी औलाद खे उनजे अखियुनि जे आॾो ईअं ज़बरदस्ती अगवा कयो वञे। उनजो नंढड़ो पुटु आहे कमल, उनखे अगवा कयो वियो ऐं जॾहिं डॉक्टर साहब मज़ाहिमत कई डॉक्टर लजपत त उनखे गोली हई वई। ही समूरी सूरत हाल आहे ऐं चवंदा आहिनि तंग आमद जंग आमद। सो जॾहिं माण्हुनि ॾिठो त रियासती इदारा कमु नथा कनि, मशीनरी कमु नथी करे त उन्हनि वटि हिकिड़ो ई ऑप्शन हो त हू रोडनि ते निकिरी आया आहिनि ऐं हू हाणे धरणा हणण ते मजबूर थी विया आहिनि। ऐं उनखे ख़बर आहे त जेकॾहिं असीं पंहिंजे कारोबार ते वेठा आहियूं उते महफ़ूज़ न आहियूं, असां पंहिंजनि घरनि में महफ़ूज़ न आहियूं, त उनखां बहितर आहे त रोडनि ते अची वेहिजे ऐं पंहिंजो एहतजाज जेको आहे उहो रिकॉर्ड कराइजे। ऐं हीअ एहतजाज समूरी दुनिया ताईं थ्रू सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया वञे पियो त इन सां बि जेको आहे सिंध जो इमेज को बहितर न पियो जुड़े। ख़ासि तौर ते जेकॾहिं अक़लियती बिरादरी जे तनाज़ुर में ॾिठो वञे त उहा हिन मुल्क में हिन सूबे में महफ़ूज़ न आहे। ॿिए पासे जेकॾहिं ॾिसूं था त सुठी ॻाल्हि इहा आहे त सिंध जा जेके माण्हू आहिनि उहे इन्हनि पंहिंजनि मज़लूम माण्हुनि सां हिकु आवाज़ थी उन्हनि सां गॾु बीठा आहिनि ऐं मुसलसल मुख़्तलिफ़ शहरनि में धरणा लॻण शुरू थी विया आहिनि ऐं उन्हनि धरणनि जी क़यादत का पॉलिटिकल पार्टी का कॉम्प्रेस पार्टी न पई करे। ही माण्हू पंहिंजे लेखे पाण निकिता आहिनि, जिन में शाइर आहिनि, अदीब आहिनि, सिविल सोसाइटी जा नुमाइंदा आहिनि, सहाफ़ी आहिनि, उहे उन ज़ुल्म ऐं ज़्यादती ख़िलाफ़ु ॿाहिरि निकिता आहिनि। सो हीअ जेका तहरीक शुरू थी आहे उहा किथे दंग कंदी
ऐं उन जो छा अंत थींदो ऐं छा उन सां का अमन अमान जी सूरत हाल बहितर थींदी, ही मुग़वी बाज़ियाब थींदा या न, उन ते ॻाल्हाइबो। ऐं इहे बि इतला आहिनि गुज़र ॾींहं खां वठी हलनि पियूं ख़बरूं त डॉक्टर मुनीर नाइक साहब जेके आहिनि उहे बाज़ियाब थी चुका आहिनि, पर अञा ताईं उन्हनि जी बाज़ियाबी ज़ाहिर न पई कई वञे। ऐं उन सां गॾोगॾु सागर कुमार जे हवाले सां ॿुधाए पियो वञे दावा इहा थी त घोटकी मां उन्हनि खे बि बाज़ियाब करायो वियो आहे, पर 2 ॾींहं गुज़रण वारा आहिनि, बल्कि 24 कलाक थी विया आहिनि, पर उन्हनि खे बि अञा ताईं ज़ाहिर न कयो वियो आहे। सो ॾिसूं था त उन्हनि जेकॾहिं वाक़ई इहे बाज़ियाब थिया आहिनि त उन्हनि खे केस ताईं वारसनि जे हवाले कयो थो वञे। पाण उन समूरी सूरत हाल ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। ऐं हीअ जेका अगवा जी इंडस्ट्री बणिजी चुकी आहे सिंध में, उन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। नसीर मेमून साहब जेके आहिनि, पाण कंहिं बि तारुफ़ जा मोहताज न आहिनि, उहे हींअर सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि। ऐं उन सां गॾोगॾु पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं धरणे जी जेके क़यादत कनि पिया, धरणे में जेके माण्हू मौजूदु आहिनि उन्हनि सां बि ॻाल्हाइबो ऐं धरणे वारी हंध ते छा सूरत हाल आहे। असांजे जेके रिपोर्टर आहिनि उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल कबी, पर सभ खां पहिरियों नसीर मेमून सां पाण ॻाल्हि ॿोल करियूं था। नसीर मेमून साहब, तमामु घणी महिरबानी। ऐं सिंध में ख़ासि तौर ते जेकॾहिं ज़िक्र कयूं त उत्तर सिंध जा 6 खां 8 जेके ज़िला आहिनि उहो डिघे अरसे खां ॾिसूं था त उते बदमनी आहे, पैसनि लाइ माण्हू अगवा थियनि पिया। कश्मीर खां जेका हीअ तहरीक शुरू थी आहे धाड़ेल गर्दी असीं चऊं उनजे ख़िलाफ़, अॼु ॾिसूं था त कश्मीर में जेको 3 ॾींहंनि खां धरणो आहे, मीरपुर ख़ास में बि लॻो आहे, जामशोरे में बि धरणो आहे, सिजावल में आहे, ठटे में आहे, मोरे में, हैदराबाद में, कल कराची में 3 तलवार ते लॻो। ही हिकिड़ी वॾी तहरीक जी सूरत अख़्तियार कंदे असांखे नज़र अचे पियो। अव्हां कीअं था ॾिसो जेको बदमनी जे ख़िलाफ़ माण्हू पाण मुरादो रोडनि ते निकिता आहिनि, का पॉलिटिकल पार्टी क़यादत कोन पई करे, सिविल सोसाइटी आहे, माण्हू आहिनि जेके रोडनि ते आहिनि? जी महिरबानी नसीर, असुल ताक़त आहिनि बि माण्हू, ऐं जॾहिं उन्हनि जूं सभु उमेदूं ख़तमु थी वेंदियूं, हुकूमतूं उन्हनि खे न ॿुधंदियूं, पुलिस उन्हनि खे न ॿुधंदी, इंतिज़ामिया न ॿुधंदी, सियासी पार्टियूं उन्हनि खे क़यादत न ॾींदियूं, त पोइ हुननि वटि 2 ऑप्शन आहिनि न। या त जेके वीचारा न पुॼी सघंदा उहे सफ़ा घरिया टपड़ टाड़ी खपाए वञी सरहद टपी ॿिए मुल्क हलिया वेंदा। ॿिया जेके पोइ आख़िर में चवंदा त भला वञी बि नथा सघूं, जीअण मरण बि हिते आहे, रहणो बि हिते आहे, पोइ आख़िर में इहो सोचींदा त भला घर वेठे विच बाज़ारनि मां त ॾींहं ॾिठे जो अची खणी था वञनि न, त पोइ हिकिड़ो भेरो भला रोड ते वञी छो न वेही रहो। अॻूअ जो खणी अगवा करे कचे में खणी उते मारनि तो, भला अची रोड ते अची मारनि, छो त हुननि जो रियासत जा इदारा हुननि तां पंहिंजो वैसा खणाए चुका, सियासी धुरियूं हुननि खे ॾढ न ॾेई सघियूं। हुकूमत 15 सालनि खां हुकूमत वेठी आहे, हाणे खणी उहा हींअर कान्हे का, पर 15 साल लगातार हुकूमत में रही आहे। उनजे हूंदे पुठियनि 10-12 महीननि में ख़ौफ़नाक वेवाही अगवाउनि जी, उहे ईअं अणधुरिया थिया वेठा जहिड़ो कंहिं ॿिए मुल्क में माण्हू अगवा पिए थिया, पोइ सूडान ऐं सोमालिया ऐं नाइजीरिया में वाक़िया पिए थिया। इहा हुकूमत आहे जेका माण्हू जी चूंडियल 90 जे ॾहाके में थींदो, असां चवंदासीं इस्लामाबाद जा थापियल हुकूमतूं वेठियूं उहे नथियूं कनि, फलाणा आहिनि ॾाढा मुड़सनि उहे त धाड़ियल गर्दी कराए, पर हाणे त इहे हुकूमतूं वॾियूं ताक़तवर सगारियूं चूंडियल अवाम जे वोट सां बीठल हुकूमतूं न, इन्हनि इलाइक़नि मां वोट खणंदियूं न, इतां हुननि जा काउंसलर, इतां हुननि जा चेयरमैन, इतां हुननि जा MP सभु चूंडजंदा। बिल्कुलु। त पोइ उन्हनि माण्हुनि जे जेकॾहिं ॾींहं ॾिठे जो खणी जीना तासी उन्हनि जो वीडियोस भरे उन्हनि ते ज़ुल्म कंदा रहनि, तशदुद कंदा रहनि, बदतरीक़ कंदा रहनि, ऐं हुकूमत रुगो वेठी सखणा ऐलान थींदा हुआ। वज़ीर आला साहब जेको उन वक़्तु ख़ुदि होम मिनिस्टर हो, उन जा दावाऊं कनि, अॼु तो ऑपरेशन थिए, सुभाणे थो थिए, अॼु हथियार पिया ख़रीद कयूं, अॼु बजटूं पिया रखूं, अॼु हीअं पियो थिए। एंड रिज़ल्ट छा आहे? एंड रिज़ल्ट इहा आहे त धाड़ेल क़बाइली दहशतगर्द सरदारनि जा सरदार उहे सभु हिकिड़ो चौकुंडो 5 कुंडो ठाहे इन इलाइक़े ते कब्ज़ो करे वेठा, हुननि पंहिंजी रियासत ठाहे छॾी आहे, उनखे केरु बि अमल दख़ल करण वारो पुछण वारो न हो। सो नतीजे में माण्हुनि जो हाणे फाट खाधो आहे, माण्हू आख़िर हिकिड़ी इंतिहा ते अची पुॻा आहिनि, इन जे नतीजे में सॼी सिंध जा रोड रस्ता बंदि कया अथनि। आख़िर माण्हू पुरअमन माण्हू इहो ई कंदा। शुक्र कयो ही पढ़िया लिखिया महज़िब ऐं हिकिड़ी मुंहिंजे तरह जी वारिस क़ौम आहे जेका महज़िब तरीक़े सां चुप कयो वेठी आहे। 2 ॾींहं पठाणनि जे माण्हुनि धरणा आया, अवां खां रिड़ियूं निकिरी वियूं, तव्हां राति विच में माण्हू छॾाए हुननि जे हवाले कयो। ही शरीफ़ माण्हू आहिनि जेका गाॾियूं नथा साड़नि, पथरा नथा कनि, बायूं नथा ॾियनि, चुप करे रस्ते ते वेठा आहिनि। त असांजा मासूम ॿार, असांजा वॾा पोड़ा पका जेके हवा अथनि रुॻो असांखे छॾाए ॾियो, तव्हां खां ॿियो कुझु नथा घुरनि। पाकिस्तान जे आईन में राइट टू लाइफ लिखियल आहे, उहो त तव्हां खां घुरनि। मुंहिंजे ख़्याल आहे माण्हू जाइज़ हुननि जो मुतालबो आहे, हुकूमतूं न ॿुधंदियूं त पोइ माण्हुनि वटि आख़िरी रस्तो इहो ई आहे, वेठा हूंदा रस्तनि ते, पोइ हुकूमतूं ॾाढियूं जेको कनि पोइ माण्हू ॼाणनि, हुकूमतूं ॼाणनि। त नसीर साहब, $1 मिलियन जो सवाल पाण कई भेरा हिन ते ॻाल्हायो आहे, अवां लिखंदा बि रहो त इहे जेके आंगरियुनि ते ॻणण जेतिरा हिकिड़ा धाड़ेलनि जा टोला आहिनि, छा उहे रियासत खां जेके आहिनि सो पावरफुल आहिनि?
एतिरी रियासती मशीनरी आहे जो अवां तालिबान जे ख़िलाफ़ एॾा वॾा ऑपरेशन करे सघो था। सिंध जो कचो आहे घणो, पाण जीअं हलंदा आहियूं इस्लामाबाद खां मरी खां हलूं था त वेंदे मुज़फ़राबाद ते रुगो घाटा जंग आहिनि, शारान फॉरेस्ट ॿिया टिया, कॾहिं असां कोन ॿुधो को उतां को माण्हू अगवा थियो आहे जिते एॾा वॾा जंग आहिनि। सिंध जो कचो छा इहो एॾो वॾो आहे जेके हर रियासती इदारा उते अची नाकाम था थी वञनि, ऐं इहो पॉसिबल आहे त उहो धाड़ेल पंहिंजे लेखे इहो सभु कुझु कनि था, उन्हनि खे का सरपरस्ती कोन्हे? मसइलो सिंध जे कचे या धाड़ेल थोरे, मसइलो त सिंध जे पके या धाड़ेल आहे। जी कचे जो धाड़ेल साण थो खणी सघे, जेसिताईं पके जो धाड़ेल हुनखे टेक ॾेई न बीठो। ही राति विच में कल चवनि था फलाणा फलाणा मूंखे बि तल असां छॾाया, ख़ुदा ख़बर छॾाया सघनि या इहो माण्हुनि खे बेवकूफ़ पिया बनाए, पर जे छॾाया अथनि त पोइ सुवाल त माण्हू कंदा न, त आख़िर उहे किथे वेठा आहियो तव्हां 48 कलाकनि में माण्हुनि जे निकिरण खां पोइ माण्हू छॾाया आहे। जॾहिं पठाण उतां वीचारा मजबूर थी पंहिंजे ॻोठनि मां निकिरी 1000-1500 किलोमीटर हिते अची पंहिंजे प्यारनि जे लाइ धाणा आणनि था, तव्हां 48 कलाकनि में माण्हू छॾायो था। कीअं था छॾाइजे? छो त तव्हां इंडस्ट्री ठाहे रखी आहे अख़बार, तव्हां सभु हुनजा बेनिफिशियरी आहियो, हुकूमतुनि में वेठल अॻियां नवां पुराणा सरदारनि जा सरदार, उहे सभु मोतबर जेके आहिनि मुल्क जा मोतबर थिया वेठा आहिनि। सभिनी खे ख़बर आहे त इहे कीअं था ऑपरेट कनि। कचे जे धाड़ेल खे 2 ॾींहं सां न खणी सघंदो। ही उहे कचे जा इलाइक़ा आहिनि जिते ॾींहं जो सिज जी रोशनी नथी पुॼे, उते तव्हां करातूं लॉन्चर एंटी एयरक्राफ्ट गनूं थियूं पुॼनि, पेनाडोल जी टिकी त नथी मिले, रॉकेट लॉन्चर मिली थो वञे, 1500 किलोमीटर परे खां थो अचे। हिते को फैक्ट्रियूं आहिनि रॉकेट लॉन्चर ठाहिनि, केरु आणींदो हूंदो, कीअं ईंदियूं हूंदियूं, घणियूं चेक पोस्टूं टपंदियूं हूंदियूं, किथां इहे पहुचंदा हूंदा? हे खीसे में रखी अचण जूं शयूं त कोन्हनि। हिकिड़ो सॼो निज़ाम आहे जेको हुनजो बेनिफिशियरी आहे, हिकिड़ो सॼो निज़ाम आहे जेको हुनखे टेक ॾेई बीठो आहे। सो मुंहिंजे नज़र में धाड़ेल कचे जा एॾो मसइलो कोन्हनि। ही त भुगतान आहिनि, ॿिनि लठनि सां वञी पको कंदा आहिनि, जी हैसियत ई का कान्हे, सभु कुझु पके या धाड़ेल आहे। सही। ऐं ॻाल्हि उहा ई आहे, अव्हांखे यादि हूंदो त ही कुझु असांजा सहाफ़ी दोस्त आहिनि जेके ॿाहिरि वेठा आहिनि मुल्क खां, उन्हनि कुझु सरदारनि जे ख़िलाफ़ कुझु वीडियोज़ रखियूं, छा हो मक़सदु उन खां हटी करे उन खां पोइ ॾिठोसीं त धाड़ेल उन्हनि जा तर्जमान थी वीडियो रखियूं, उन्हनि सहाफ़ियुनि खे उहे धमकाइनि पिया। तव्हांखे ॾिसी रहंदासीं, न रुगो एतिरो, राणीपुर वाक़े खां पोइ अव्हां ॾिठो हूंदो त खोड़ धाड़ेलनि वीडियो ठाहे रखियूं त जेके माण्हू राणीपुर जे पीरनि जे ख़िलाफ़ कुझु ॻाल्हाइनि था, मतिलबु पीर बि पीरनि खे कुझु चओ त धाड़ेलनि खे तकलीफ़ थी थिए, सरदारनि खे कुझु चओ त धाड़ेलनि खे तकलीफ़ थी थिए। इहो त गठ जोड़ मतिलबु ज़ाहिर लॻो पियो आहे न सर? हा, त धाड़ेलनि खे पालनी सरदार पीर वॾेरा मीर तव्हांजा हुकूमत में वेठल, तव्हांजे इंतिज़ामियाउनि में वेठल, तव्हांजे मुल्क जा ॾिसण वारा ऐं न ॾिसण वारा अफ़सर आहिनि, इहे सभु उन्हनि खे पालनि था। ॿियनि चवनि थो इहो सभु कुझु थी सघे। सॼे मुल्क में 3 सूबा आहिनि जिते बाहि भरियल थी रहे हर वक़्तु। मां नथो चवां त पंजाब जे मासूम माण्हुनि ते को ज़ुल्म थियो, उते बि बाहि भरे। रहीम यार ख़ान जे पासे सिंध जे कचे सां लॻल इलाइक़नि में थियो, हिकु अधु वाक़ियो थियो, हाणे तव्हां नथा ॿुधो, सुठी ॻाल्हि आहे। मां ख़ुशि आहियां त पंजाब जे मासूम माण्हुनि खे तव्हां पुरअमन ज़िंदगी ॾिनी आहे। हीअ त पाकिस्तान जा शहरी, उन्हनि जो बि त एतिरो ई हक़ आहे, उहे बि त टैक्स था ॾियनि, उहे बि त तव्हांजे आइन जे तहत हिते वेठा आहिनि, तव्हांजा शहरी आहिनि। छो उन्हनि खे तव्हां लातालुक बेवारिस करे छॾे ॾिनो आहे? बलोचिस्तान में बाहि लॻी पई आहे, केपी में बाहि लॻी पई आहे, थोरो घणो सिंध पुरअमन हो, तव्हां उते बाहि लॻाए छॾी। पाकिस्तान अॻे ई ख़राब हालतुनि में आहे, तव्हांजी मईशत तव्हांजी ख़राब हालतुनि में आहे। सरहदुनि ते रोज़ हुतां वेठल माण्हू तव्हां ते हमला कनि था, रोज़ असांजे फ़ौज जा वीचारा सिपाही ड्यूटियुनि जे दौरान मारिजनि था, जवाबी कारवाइनि में कॾहिं ॾोही त कॾहिं बेरोही मारिजनि था। त इन सॼी हालत में जेका अनस्टेबिलिटी आहे, छा पाकिस्तान उहा अफोर्ड करे सघे थो? ही जेके बि धाड़ेल ऐं धाड़ेलनि जा सरपरस्त आहिनि, इहे पाकिस्तान जा दुश्मन आहिनि, रुगो सिंध जा दुश्मन न आहिनि। इन ॻाल्हि खे सम्झणु घुरिजे त हींअर पाकिस्तान खे जेका सूरत हाल आहे, तव्हांजा हितां सवन जे अंग में जॾहिं हिंदू ॿार लॾे वेंदा त के माण्हू जेके तव्हांजे ख़िलाफ़ टोपे गंडाउनि जो को बि मोकिलियो न विझाईंदा, उहे आलमी फोरम ते वञी चवंदा त इहो मुल्क आहे जिते अक़लियतूं महफ़ूज़ कोन। ॾिसो, हीउ मुल्क छॾे माण्हू लॾनि पिया था, हिन में पाकिस्तान जी इकनॉमी थी थिए। सम्झणु घुरिजे पाकिस्तान जे इदारनि खे त तव्हां धाड़ेलनि ऐं क़बाइली दहशतगर्दनि खे जेका छूट ॾिनी आहे, इन मां कुझु माण्हू त शायदि इंडिविजुअल त बेनिफिशियरी थींदा हूंदा तव्हांजे विच में वेठल, पर एज़ अ इदारे जे तव्हांजी बदनामी आहे, हिकु मुल्क जे हैसियत में पाकिस्तान जी बदनामी आहे। मुंहिंजो ख़्यालु आहे इहो कड़ी तरह मुल्क जी ख़िदमत न पई थिए, इन्हनि सां का बि रिआयत हाणे रियासत खे न करणु। सही। अच्छा, ॿियो नसीर साहब, हाणे जीअं असां स्टार में ज़िक्र कयो त एतिरनि मुख़्तलिफ़ शहरनि में हाणे जॾहिं वरी असीं मोबाइल ते ॾिसूं था त ॿियनि नवनि शहरनि जा नाला एड थींदा था वञनि, त उते माण्हू पंहिंजी मदद पाण तहत निकिरनि पिया, धरना लॻनि पिया, का क़यादत कोन्हे। त हीउ टिड़ पखड़ एतिजाज जेको आहे अॼु थींदो, वरी थी सघे ख़तमु थी वञे। सो इन खे हिकिड़ी मज़बूत फोर्स जी या नथा सम्झो कंहिं प्लेटफॉर्म जी ज़रूरत आहे जंहिंखे कंटिन्यू करे सघिजे ऐं इनखे जेकॾहिं को बि मसइलो थिए त उनखे गॾाए सघिजे। हीअ त माण्हू पंहिंजे लेखे निकिरनि था, को उनजो को मर्कज़ या को महवर न आहे।
ॾिसो इहो कमु त सियासी धुरियुनि जो आहे। सियासी क़यादतूं अॻुवाणियूं कंदा त माण्हू पंहिंजे मुंहुं रस्ते ते चिड़ विचिड़ छो निकिरनि। मां एतिराम थो कयां असांजी सियासी धुरियुनि जी, उहे वीचारा पंहिंजे हालार ॾुखियुनि हालतुनि में उन्हनि वटि वसीलनि जा मसइला, उन्हनि जे मथां अताब बि घणा आहिनि, एॾो सवलो बि उन्हनि लाइ आहे, पर जंहिं न कंहिं हाल में पोइ वञी पहुचनि था माण्हुनि ताईं। पर जे उहे अॻुवाणी कनि न, पाण अॻियां निकिरी अचनि न, त ही को अहिड़ो अमल कोन्हे जिते तव्हांजे माना मुल्क दुश्मनी जो को ठपो लॻी सघे। तव्हां चओ त असां पाकिस्तान जी भलाई वटां था कयूं, ही पाकिस्तान खे असां बचाइण था चाहियूं, तंहिंजे लाइ था कयूं। क़यादतुनि खे थोरो अॻुभराई करणु घुरिजे, थोरो वक़्त सां निकिरणु घुरिजे। माण्हू त महीननि खां केद लॻा पिया, असां बयान त पढ़िया पे, मुज़मतूं त पढ़ियूं पे, पर हीअं क़यादतूं अॻियां न पिया आहियूं। हाणे जॾहिं माण्हू, मूं चयो न सभु आसरा जॾहिं माण्हुनि जा ख़तमु थी विया, हुकूमतूं इंतिज़ामियाऊं सियासी धुरियूं खे छॾे वियूं, पोइ माण्हू पाण निकिरी पिया। हाणे सियासी क़यादतूं पहुचनि पियूं, सुठी ॻाल्हि आहे, वरी पहुचनि पियूं। मां वरी बि उन्हनि खे जस्ट थो ॾियां जेके पहुचनि था, उन्हनि खे वरी बि शाबस हुजे, पर उहे निभाइनि। हाणे वेहनि माण्हुनि सां गॾु, माण्हुनि जी अॻुवाणी कनि। ॾिसो हिन वक़्तु सियासी क़यादत जेके अॻियां न थींदी, इहे जेके छिड़ विछिड़ शयूं आहिनि, इहे हिकिड़ो त डिफ्यूज़ बि जल्दी थी सघनि थियूं, थकिजी बि सघनि थियूं। उन्हनि खे को माण्हू ट्रेप बि करे सघे थो, उन्हनि जे विच में वेही का अहिड़ी हरकत बि करे सघे थो जंहिंसां इहे अंडरमाइन ऐं सेबोटेज थियनि, ऐं अॻियां उन्हनि जे लाइ को निगोशिएट करण वारी लीडरशिप मौजूदु हुजे। पर इहो ज़हन में रहे त लीडरशिप निगोशिएट छा कंदी, इहो हाणे माण्हुनि खां पुछी करे अॻुवाणी माण्हुनि कई आहे। जेसिताईं अॻुवा थियल नथा सभु निकिरनि, सभु हिकु ॿ न सभु, ऐं जेसिताईं धाड़ियलनि ऐं क़बाइली दहशतगर्दनि जे ख़िलाफ़ चिटो वाज़े ऑपरेशन नथो थिए, रुगो हवालनि ख़बरुनि वारो न, नज़र ईंदड़ ऑपरेशन नथो थिए। वेठा आहिनि SSP जा, पुछो वञनि सभिनी वटि लिस्टूं त केरु केरु बदमाशी थो करे, केरु थो माण्हू खणाए, केरु थो सरपरस्ती करे, सभिनि खे ख़बर आहे। की गुजाइनि छा, उन्हनि में हथु विझनि। केसिताईं सियासी क़यादतूं बीहनि माण्हुनि सां, पाण अॻियां न थिया पर माण्हू अॻियां थिया न, हाणे उन्हनि सां निभाइनि, उन्हनि खे अॻुवाणी ॾियनि, उन्हनि सां बीहनि। ही दुख जी घड़ी ऐं आज़माइश जी घड़ी आहे, माण्हुनि सां बीहंदा त माण्हू सुभाणे हिननि खे पंहिंजो कंदा। सियासी क़यादतूं माण्हुनि खां सवाइ न हली सघंदियूं। पार्टियूं, क़यादतूं, तंज़ीमूं, मंशूर, नारा सभु आहिनि त माण्हुनि सां आहिनि। अॼु माण्हू अॻियां बीठा आहिनि, उन्हनि सां गॾु बीहण जो वक़्तु आहे। ठीकु आहे नसीर साहब, तमामु घणी महिरबानी, तव्हां असांखे वक़्तु ॾिनो। नसीर मेमन साहब जी राय अव्हां जे साम्हूं आहे। बिल्कुलु ईअं ई आहे त ही माण्हुनि जो जेको आवाज़ु आहे, उन सां गॾु पॉलिटिकल जेके पार्टियूं आहिनि, उन्हनि खे बि आवाज़ु मिलाइणु खपे, माण्हुनि सां गॾु बीहणु खपे। जीअं असां इंट्रो में बि चयोसीं त जेके इन्हनि माण्हुनि खां वोट वठी ऐवाननि ताईं पहुचनि था, तोड़े हाणे असेंबलियूं न आहिनि, पर ही जॾहिं बि इलेक्शन थींदी वरी बि इन्हनि माण्हुनि वटि अव्हांखे वञिणो पवंदो। ऐं हींअर ताईं जेका सूरत हाल आहे, उते जेके एहतजाज ते वेठल माण्हू आहिनि, उन्हनि सां कुझु सां असांजो राब्तो थियो त ॿुधाइनि पिया त जेको तव्हांजो डिस्ट्रिक्ट चेयरमैन आहे, जेको माज़ी जो कॉम्प्रेस लीडर बि आहे, साईं गुल मोहम्मद जखाणी साहिबु, उनखां शिकायत कनि पिया त 3 ॾींहंनि खां ई धरणो हलंदड़ आहे, पर अञा ताईं हू बि उन धरणे वारे हंध ते लड़ी न आहे आयो। भई इन्हनि ई माण्हुनि अव्हांखे वोट ॾेई ज़ाहिर आहे डिस्ट्रिक्ट जो चेयरमैन चूंडायो आहे। जेकॾहिं अव्हां पंहिंजे माण्हुनि सां अॼु नथा बीहो त पोइ अव्हां छो उन्हनि खां वोट वरिता आहिनि, हेठि अव्हां पोइ कहिड़े मर्ज़ जी दवा आहियो। न रुगो उन ते ज़िम्मेवारी आहे, पर जेके बि उतां MNA MPA चूंडजनि था, उन्हनि ते बि इहा ज़िम्मेदारी आहे त उहे हिन वक़्तु पंहिंजनि माण्हुनि सां गॾु बीहनि जेके हिन मुश्किल वक़्त में आहिनि। हिकिड़े पासे ही माण्हू आहिनि जेके मजबूरी जी हालत में अची हिते वेठा आहिनि, ॿिए पासे वरी जेके पुलिस अफ़सर आहिनि, जन सां मनसूब अहिड़े क़िस्म जा बयान हलनि पिया त जेकॾहिं अव्हां न उथिया त पोइ हिते गोलियूं हलंदियूं, पोइ विंग कमांडर ईंदो या फलाणो ईंदो। त भई माण्हुनि खे तव्हां अहिड़ी क़िस्म जी ॿोली ॾेई, हिकिड़ा अव्हां ऑफिसर लेवल जा माण्हू आहे, तव्हांजो कमु हुजणु खपे जिते मोब आहे, जिते माण्हू गॾु थियनि, उन्हनि खे पुरमन कबो आहे या अहिड़े क़िस्म जा बयान ॾेई उन्हनि खे मछराइबो आहे। उनखां पोइ त राति खां वठी माण्हू उते वेठल आहिनि, चवंदा त ठीकु आहे, जेकॾहिं ॻाल्हि ईअं आहे त पोइ अव्हां हलायो गोलियूं। ऐं उहो नतीजो अव्हांखे नज़र आयो हूंदो, जेको कश्मीर में माण्हू वेठल हुआ, अॼु सिंध जे मुख़्तलिफ़ हंधनि ते इहे वञी धरना लॻा आहिनि, तव्हां कंहिं कंहिं ते गोलियूं हलाईंदा। सो ज़रूरु सोचणु खपे, इंतिज़ामिया खे सोचणु खपे, पॉलिटिकल पार्टियुनि खे सोचणु खपे, कॉम्प्रेस धुरियुनि खे सोचणु खपे त सभिनी खे हिन मौक़े ते गॾु थी बीहणु खपे ऐं बदअमनी ख़िलाफ़ु उन्हनि खे हिकु आवाज़ु थियणो पवंदो। ऐं जेके बि अमन अमान जी सूरत हाल ख़राबु कयूं वेठा आहिनि, उन्हनि जे ख़िलाफ़ु कार्रवाई करणी पवंदी। बहरहाल उन ते पाण वधीक बि ॻाल्हि ॿोल कंदासीं। हिकु वक़्तु थिए पियो मुख़्तसिर ब्रेक जो, ब्रेक वठंदासीं, वापसि ईंदासीं त उन ते पोइ वधीक तफ़सील सां ॻाल्हि ॿोल कंदासीं।